राम राम जीजी, सारी बाहणां नै हाथ जोड़ के राम राम। जीजी दर्शना। हाँ जीजी। एक दो बालक थे, एक लड़का अर एक लड़की। हाँ। तो भाण वा बेटी इतनी सपूती, हाँ। राम नै बहुत बढ़िया छोरी दी वा। हाँ। उसका हो गया भतीजा। हाँ। तो छोरियां पे, अर उसके छह बुआ थी। अच्छा। तो जीजी फोन करया माँ नै, फोन ठाया, छोरी बोली, मेरी बुआ अर धोरै कर दिया माँ। हाँ। ये बेटी कर देंगे बुआ अर धोरै भी। हाँ। पहले तू था, न्यू बोली, पहले मेरी बुआ आणी चाहिए। हाँ। अर माँ गाड़ी में इसी भतीजी भी इंदर कला को एक आधी हो सै, ना भगवान देखी कोई राजी कोनी। लाखां में। न्यू बोली, मैं गाड़ी में जब बैग धरूंगी, पहले मेरी बुआ अर आणी चाहिए, मैं ना अच्छा हूँ। हाँ। हाँ। अर भाई नै घाल, सारियां नै ले आवेगा। वा बोली, आए बेटी, छयां कै 3 दिन लागेंगे, ये तो सैं भी दूर दूर। हाँ। बोली, चाहे लागो थारे 6 दिन। हाँ। पर मन्नै मेरी बुआ अर आगे पाणी चाहिए। जीजी, माँ बोली, आए, ये भारी तो बड़ी कसूती अच्छी छोरी है, किसा के माट भी हो, सो बात सै। ना मानी जीजी, बाबू। एक इंदर कला तेरे बीच में बात काटूं, छोटी सी, मेरै याद आगी। हाँ। म्हारे गाम में एक नणद अर तीन भाई। अर जीजी उनका छोरा, बड्डा छोरा का छोरा को ब्याह। अर जीजी वा अपणी नणद ना बुलाई, नणद ना बुलाई तो भतीजो भी बोल्यो कोनी तने। हाँ। लगन आ लियो ना, लगन आ लियो अर पाटड़ा पर बैठण लाग्यो। न्यू बोल्यो, पाटड़ा पर जब बैठूंगा जब मेरी बुआ आवेगी। हाँ, इसे भतीजे भी जब न्यू बोल्यो, पाटड़ा पर लगन पर जब बैठूंगा जब मेरी बुआ आवेगी। हाँ। बड़ी चोट गाड़ी करके रेवाड़ी तै बुआ नै ल्याया ना जब वो छोरा लगन। देख्या, असली छोरा। असली छोरा था, खानदानी। खानदानी। हाँ। तो जीजी उका बाबू लिया है अपणी बाहणां नै 2 दिन में। अर उसका भाई बोल्या, चाल जीजी, तो चालैगी सारी, बुआ अर आ रही सै। हाँ। बुआ अर छाती कै लावै, बोली, बेटी, एक बात समझावां। देखे, म्हारै भतीजा होया जब देख, हम आए भाई, हाँ। तेरी उछल होया करै सै, हाँ। न्यू के हर चीज में। हाँ। ये बेटी, या पीढ़ी दूसरी सै। दूसरी सै। तू ये मत ना वे लाया कर सारी हाण। हाँ, हाँ, जद मत लाया। बोली, ना बुआ। सखिए बथिए बांधे, हाँ, तो न्यू कह, पहले पहले मेरी बुआ और मैं तो पाछे सूं। पाछे सूं, हाँ। क्या है, मैं भी छोरी आगे नहीं आवे। समझदार छोरी। घणी समझदार है। हाँ। बुआ अर तो आशीर्वाद देती है ना छक। और जीजी छोरा हो गया, बोल्या, बुआ, कती मैं डटूंगी, तन्नै जाण नहीं दूं, एक नै भी चाहे क्या मौत जी। हाँ। 21 दिन डटी। हाँ। जीजी, उनके भी सूट बांध दियो की माँ नै, हाँ। उस तो बिना बूझे, हाँ। सारियां के छह झोले धर दिए। हाँ। अर बेटी, तू बोल्या 2 दिन पाछे जाइए। हाँ। बोली, के मैं गड़बड़ कर रही होगी। हाँ। बोली, झोले देखा मेरी बुआ अर के। हाँ। वे बुआ अर के खोल खोल देखो, सारियां के सूट एक से, पर न्यू बोली, माँ, एक कूण में ले जाएगी, मैं नहीं ले जाएगी ये सूट मेरे। हाँ। मेरी बुआ अर का कती न मात मेरे जिसे सूट करेगी। हाँ। न्यू बोली, आए, हम ही छोरी का के करां, कोई बात हुई? हाँ। न्यू बोली, सब बुआ अर का तो इसी भी हूँ सै, चा की भी ना बूझे, पाणी की बूझे, चालतियां नै घाल दी झोले में, देखाऊं भी कोनी। देखाऊं भी कोनी बावली। हाँ। अर अपणी छोरियां नै पहली लेके खंदा दी, बुआ पाछा उन संदूक की तली पा दी। हाँ। आके बैठेंगी तो माथे में क्या हाथ मारेंगी? जान बैठी। जान बैठी। या सभा में कोई नहीं। वो तो भतीजी के बात हीरो थी। हीरा। हाँ, हीरा। और म्हारी तो देखी ओड़ बात सै जीजी, हाँ। भाणजी बुला ली, उस मजापे में। हाँ। सारा धंधा भाणजी करे अर अपणी बेटी बुला के रात रात नै। हाँ। संदूक में माँ बेटियां नै असली सूट छंटवा के आनी बेटी घाल दी। बेटी घाल दी। आए समझत भाणजी भी सै, उसकी आत्मा कितनी रोंती होंगी। सही बात है, जापा तो काढे भाणजी नै। हाँ, अपणे नै बारू में से। ये तो सब नै बेरा सै, तो वा छोरी तो समझदार थी। अर तू तो सारी बार ले जा सै बुआ, तो उन्हें ठुणा आम सै। उन्हें ठुणा आम और उन्हें ठुणा बुआ नै दुत्कारे तो उनको के हक कोनी जी। अरे छोरी नै क्या की कमी रहेगी, इसी छोरी नै कमी ना रहे। कमी ना रहे। माल्य कितना दे देगा, वो इतने आशीर्वाद लेगी वा तो। हाँ, छह छह बुआ का आशीर्वाद लेगी, सूट दो कम पहर लेगी, ये आशीर्वाद ना तो मोल मिलना, ना उधारे मिलना। ये तबे आत्मा के दिए हो आशीर्वाद। हाँ। तो जीजी, अपणियां नै तो न्यू मतलब इसी भी भतेरी सै जो आप अपणियां के झोले भर दी, अर जापा बेचारी वा काढ के ए, बुआ धोरै जापा कढवा ली, अर अपणियां नै पहली झोला भर भर दे दी बुआ के। पर संदूक की तली में तै छांट्योड़ा, फेर न्यू कह दे, मन्ने न्यू दे दिया, न्यू दे दिया। ए, फेर न्यू कहे, तन्ने के अपने भतीजे का घर ना दिखता? हाँ। तन्ने शर्म ना आती? अरे इंदर कलाई सी भी भाभी सै, अक्सर न लुगाइयां तो क्या मैं दिखाऊंगी, रात रात न बदल बदल और ये तो बहुत घणी सै इसी तो। भी बहुत घणी सै, हाँ। वो झोला में बदल ली, संदूक में मुंह दे के फिर लुगाई तो न्यू कहेंगी, ए, भाण फलाणी ने बहुत दे दियो, ए छोरी ताई। और न्यू कोन बेरो रात रात ना गाला माला कर रख्या खूब करे सै। और बे लुगाइयो बेशक बदल ली। हाँ। ना तो थारा ये किते न्यू नाम लिखवावे, म्हारी माँ ने म्हारा इतना धन जोड़ दिया। नहीं लिखवावे। हैं, और बे आगे थारे भी जूत इसे लागेंगे। इसे लागेंगे। हाँ, जो किसी के साथ चाहे कोई होवे, बे गलत मत करो। तमने भुंडा दिया है ना, तो वो भुंडा ही दिखा दो। दगो किसे को सगो नहीं। दगो बेशक कितनो ही कर ले तू, लेकिन मालिक ऊपर देखे। दगा नहीं करया। न्याय जरूर करेगा वो एक। हाँ। तो बोले, अक जी बेटी, तन्ने ही क्या ना हजार चुच्ची दुआई तेरी बुआ ने 11,000, उसका पापा समझाण लग गया, बेटी, थोड़े कोनी। मैं बोली, मन्ने ना चाहिए 51। कति सात जगह एक से कर। हाँ। वो तो हर चीज में मतलब, मतलब उसका मन, 11, 11, उसका मन में न्यू नहीं थी, ये बुआ सै, तू भतीजी सै। मैं बोली, वो तो अपनी डेढ़ की भी बेटी है ये भी। इनका आदर मान करोगे ना, थारा राम बना देगा। भतीजी तो न्यू समझे थी ना, पहली तो जन्म इस घर में इनने को होया सै। इनने की वजह ते ये भतीजी आ रही सै। और बे एक बात तो या भी देख लियो, आदमी जित काटेगा ना, आज राजी हो ले, आपे न काटेगा वो, बहुत तावला उसकी गैल वा बननी है। और भतीजी ने तो कद्दे भी नहीं काटने चाहिए। भतीजी ने बुआ बनते जिस दिन वो बालक पैदा हो गया, उस दिन वा बुआ बन गई। बन गई वो तो। तन्ने भी बेटी एक 15 साल लागेंगे, कुछ भी ना लगे। हाँ, तो दूसरे का हक कद्दे भी मत काटियो। और थारा एक और बात, हक काट लियो, वो हक थारे नहीं बांधेंगे, अपने घरां रख। घरां रखेंगे वो, उनका कोई ना बांधे। उनका कोई नहीं बांधे। थारा बांधेगी बस बुराई और धोखा। धोखा, दो चीज, और कुछ नहीं आनी जानी। और एक आधी छोरी न्यू दिखा कर, जणु इस घर ने मैं जोड़ रही सूं। ये भाई, न्यू मत दिए। एक एक शिक्षा, हाँ, ये भाई न्यू मत दिए, वे भाई किसे, वे भाई माने अपने लालच की बात है। और जो अपना लालच ना हो, की बाण की माने ठोसा। ठोसा, और या बात कती एक पते की। तो वा बात कौन थी के वो, ए री माता बुआ चली आवे, हाथां में ले रही झोला, ए री माता बुआ चली आवे, हाथां में ले रही झोला, ए बेटा अपना गेट मूंद ले, चाचा के चली जावे रे बेटा, अपना गेट मूंद ले, चाचा के चली जावे, री माता बेबे चाली आवे, हाथां में ले रही छोरा। गोदी में। रे माता हाथां में ले रही झोला, गोदी में ले रही छोरा। रे उन भज की पकड़्या झोला, गोदी में ले लिया छोरा। रे माता भज के पकड़्या झोला, गोदी में ले लिया छोरा। रे माता मेरी शादी कर दे, फिर बेबे बनेगी बुआ। री माता मेरी शादी कर दे, फिर बेबे बनेगी झोला। री माता बुआ तो काका के जागी, फिर बेबे कड़े धरेगी। री माता बुआ तो काका के जागी, फिर बेबे कड़े धरेगी। री माता डाल दादी नै कर दिए चाळे, उन्नै दो दो जणे दिए छोरे। रे माता दादी नै कर दिए चाळे, उन्नै दो दो जणे दिए छोरे। रे माता तन्नै कर दिया चाळा, तन्नै एक जणे दिया छोरा। री माता तन्नै कर दिया चाळा, तन्नै एक जणे दिया छोरा। रे माता बेबे बुआ बणगी, वा किसक धरगी झोळा। री माता बेबे बुआ बणगी, वा किसक धरगी झोळा। तो या बात सै जीजी। रो मत ना करिए रो। अब वार तो चल काके ताऊआं, इब एक एक हो हैं वे सबके। मैं तो तन्नै एक का जन्म्यो, वा भी बुआ बणगी, वा किसकै जागी बुआ, तो काका कै भेज दी।